Praise the Lord. Praise the Lord. Bagaimana kursa cekwe. Kamsa Devam Amen. Amen. सर्ग चरणी उल्हास पाव. Hallelujah. इतिहासा का तो पोजली. Hallelujah. तो आपने संगले बरी जीवन जला. Hallelujah. आम पसोदे बलगी माप. Hallelujah. संतोषनी उल्हास पाव कार्य मरिये. Hallelujah. कित्याक सोमी कोरोस जीवन जला. Hallelujah. प्रार्थना. ये देवा तुझ्या पुता आमच्या ख्रिस्ताच्या जीवानपणावर संसार संतोषावर केली. त्याचे मय आंकवानमध्ये फार ससनाचे जिने संतोषमकाला बसकरून आम्ही त्यास ख्रिस्तांच्या स्वयंपात. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या. आणि सदा सर्वत आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या. आणि सदा सर्वत आमेन. देवा गेल्या आणि सलई आमेन. ससनसो विशोधी तंकाई समाधानांचे विषय घेऊन देत. आमेन. आमचे कोणता मी घेऊया. भक्तीपणान सत्मंता भावार्थ भावार्थानुसार या सत्मंता देवा विचार करणारा आणि जेसू ख्रिस्ता त्याच्या इतिहासात आमच्या सुनिया तो पवित्र तो मेलो आणि तो मेल्यामध्ये तिसऱ्या आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जा. तुझे राज जमकाय तुझी खुशी सरगार जाता तशी संसारान जा. आमचा दिसपडतो ग्रास हा जमका दे आणि आमचे सुटलेल्या आवश्यकता तसे आमची पदकाम आणि आमका ताळण्यात पडून नका कृपेन बनलेले समी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझे खुशीचून जेजू. देवाचे नमान मरिये कृपेन भरलेले समी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरलेले समी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या. एक गरीबवर आमचे डोळे आम्ही धांक्या आमच्या काळजाचेर आमचो हात आम्ही दवरले. आज आमकां जो आमचो वंचल सांगता हांव जावन आसा जिविकाचो उदक. हांव जावन आसा जिविताचो उदक. ह्या उतराची आमी एक गरीब नियाळ करी.
जेजू आमचो जिवीत सोडून आमची भूक थांबवचो, आमची ताण भागवचो. आमका कष्ट येत असताना आमच्या संगता रावचो. आम्ही पिड्यात पडत असताना आमका वेंग मारचो. हो जावन आसा जेजू आमचो जिवीत सोडून हो आम्ही केल्लेंच आमकां सस्तीक जिवीत लागता. जेजू म्हणटा म्हजो पाटलाव कर. आज आम्ही ह्या जिव्या उंड्यात ह्या जिवीच्या उंड्या जेजू आम्ही मान करत असताना तसो आम्ही कसो पाटलाव करचे म्हणे आमची आळी. खंयच्या रितीन आम्ही पाटलाव करतली आम्ही ल्हान संगतेन आम्ही तसो पाटलाव करता. सवयेच्या पथकातान वेगळे जाव. ताचे उतर सदां नियाळ. ताचे भक्तीपण हेरांक कळीत कर आणि ताचे सांगाता ताच्या परतेपासून हेरांपासून माफ कर. आम्ही ह्या जिविताच्या उंड्याक मान देऊ. आमचे हर एक सकाळी आम्ही उठून ह्या मॉर्निंग मनात आम्ही सांगता म्हणटा ह्या जिबेर आम्ही ताची स्तुती करता. ही जीभ ताणे आमकां दिल्ली केवळ ताची स्तुती करूंक मात्र. कीर्तन 66:17 आमकां म्हणटा हांवें ताका व्हडल्यान उलो मारलो, म्हज्या जिबेन ताची स्तुती केली. हांवें ताका व्हडल्यान उलो मारलो आनी म्हजे जिबेन ताची स्तुती केली. आज आमी व्हडल्यान उलो मारता आसतना आमचे अंतस्करण आमची कूड सकट सांगता मेळोन त्या आमच्या रायाची स्तुती करूंक जाय. तो आमचो सोबी वाट दाखोवन दिवंक वर्सो आमचो बरो भोंवडी. चुकोन पडटा आसतना आमकां परत ताचे सरशी हाडचो. आमचो तो मोगाचो इश्ट. आज आमी ताका व्हडा तळ्यान स्तुती करया. कित्याक ताचे उतर जिबे आनी क्रियात्मक. ह्या जिव्या उंड्याक आमी स्तुती करया. आमच्या काळजान तावन आमी स्तुती करया. आमच्या मनात तावन सगळ्या काळजान आनी मना एकवटावन आमी स्तुती करया. ताणेंच आमकां हांगासर एकठांय केलें. आज त्या जेजू स्तुती करता आसतना सगळी आमचे वजे ताच्या पांया मुळांत घालया. आमचे कश्ट जेजूच्या पांया मुळांत आमी दवरया. म्हजे सरशी येया म्हणत आले. आज आमी ताचे सरशी या. ताचे सरशी वचून ताका आमी मान बगोवन व्हडा तळ्यान आमच्या ह्या होंटांनी आमच्या ह्या जिबेर तावन ताची स्तुती करया. ताका महिमा दिया. सगळी पृथ्वी तुझे आराधन करता. तुका कीर्तन गायता. तुझ्या मनाक कीर्तन गायता. आज आमी त्याच आमच्या सोम्याक आमी कीर्तन गावया. एक घडीभर आमचे माईक आमी अनम्यूट करया. व्हडा भक्तीन व्हडा मनान सगळे आमचे वजे आमी देगेन दवरून एकाच तळ्यान आमी आमच्या राया सोडवंदराक स्तुती करया. हालेलुया
Hallelujah. Hallelujah, Hallelujah. hallelujah, Hallelujah. hallelujah, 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 Hallelujah. hallelujah, Hallelujah. hallelujah, hallelujah, Hallelujah. hallelujah, Hallelujah. hallelujah, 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 Hallelujah. hallelujah, हर गांच का जिसु प्रभु जिसु स्तुति तुका जिसु महिमा तुका जिसु आराधना So hallelujah, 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 Sojivita sohunda Jesu amitu kargandita arigato hallelujah, kajesu hallelujah, hallelujah, Jesu hallelujah, hallelujah, hallelujah hallelujah. Tudito kajesu Mahimatu kajesu Tu kajesu Tudo com Jesus, Jito kajesu tudo com Jesus. Hallelujah Hallelujah, Hallelujah hallelujah, Hallelujah hallelujah. Hallelujah, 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 Hallelujah hallelujah, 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 Kani hallelujah. maka adi kazas leturan sadan sidilan Tu Jesus, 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 tu kaka Jesus, Stuti, barakat tu ka Jesus, Kazao tu ka Stuti, Jesus, tu ka Tusi Mogdu Makada Kelu, par, Erikas Tanumna, Yabiacha, Atkaranda Stanami, Mosumnai, Kazao Stuti, Kazao Mahima, Kazao tu Jesus, Antuja Karzana तुम्हारा Mukya शुक्र Ulo, करेगा Overdisuve Makasanai, Kazao Stuti, Kazao Vandan, Kazao Aradan, Hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah. Amche Hallelujah, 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 atma hallelujah, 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 Jesus rakonta hallelujah, hallelujah, kazao hallelujah, stuti hallelujah. kazao vandan Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Hallelujah, Jesus, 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 Jesus. मैं तुझे स्तुति करता हूँ यीशु, आराधना करता हूँ यीशु, का मान करता हूँ यीशु, नाव आमच्या ओंठाने उसारता हूँ यीशु, यीशु तुझे नाव वरते जाऊन असता यीशु, हरी तुका कष्ट जाऊन येऊरवची, हरी एका कष्टाने सांभाळणवरची, हो त्या पिढेत दावून आमका मुक्त करचे, तुझे वरते नाव यीशु. Erikası tutuyor sanımına. Uy Jesu. तुझं मोग करो जेसू तुझं मोग Jesus, करो जेसू Jesus, Jesus, संतना Jesus, तुझं oh मोग कोणीच करू सको Jesus, म्हणा जेसू कोणीच करू oh सकची ना जेसू तुझं Jesus, सोबीत तुझं मोग जेसू Jesus, जेसू Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. पहिल्या कणात आम्ही समर्पण देऊन माग्या आमचे आमच्या कुटुंबात सवार जण असत एक एकल्यान स्वामी उडास काढया जांग थोडी मरण पावल्या
तांच्या आत्म्याक आमी शांती मागी. आजच्या कुटुंबांनी सगळा जाण असत, विंगड विंगड आसात. कोणाय कडेन वेळ ना उलो, पण त्या जेजू कडेन आमी तांच्या पासून आशीर्वादा मागया. तो जेजूचो आशीर्वाद तांचेर, तांच्या कुटुंबाचेर, तांच्या भुरग्या बाळांचेर सदांच. आज कुटुंबांनी जावंक पुरो मनस्ताप आसा, निराशा आसा. त्या कुटुंबांनी जावंक पुरो मोबायलाक चड स्थान दिला. जेजू तुका स्थान दिवंक ना, पूण जेजू आज हांव आमच्या ह्या कुटुंबांतल्या संद्यां पासत मागता. ह्या कुटुंबांत, आमच्या कुटुंबांतल्या हर एका संद्यां पासत मागता. हर एकल्यांचो उदास करता. आवय बापूय आसूंक पुरो, ल्हान भुरगीं आसूंक पुरो, हर एकल्यांचो आमी उदास करया. जेजू तूं तांकां आशीर्वादांनी भर. तुज्या पवित्र सत्तेन तूं तांकां भर. तुज्या अमोलीक रक्तान तूं तांकां कवर कर. जेजू हांव आशेता जेजू परत येवपी आमच्या कुटुंबांनी सांगाता मेळोन एकामेका उलोवंक, एकामेका राग आसा जाल्यार राजी जावं. जेजू कडेन सांगया, तुजी आशीर्वादां तांचेर वत जेजू. कश्ट जातात, तांणी दुखयला, पूण जेजू तांचेर तुजी आशीर्वादां वत जेजू. तांच्या जिवितान हर एक बरें जावं दी जेजू. ही कितें आशेतात जेजू ते तांकां तुज्या कुशीर वारी तांकां लाभून दी. हें आतां उतर आमी आमच्या कुटुंबाच्या हर एकल्याच्या संद्यांचो उडास काड. सवकास 5 फावटी रिपीट कर. जेनेसीस 28:4. तुका आनी तुजे संतती अब्राहमाक दिलेलो आशीर्वाद तूं दिवं. अशें तूं उस्ती करून आसाय तो अब्राहमाक दिलेलो देश तुजे अधीन जावं. जेनेसीस 28:4. तुका आनी संततीक अब्राहमाक दिलेलो आशीर्वाद तूं दिवं. आणि अशें तूं उस्ती करून आसाय तो अब्राहमाक बसयलेलो देश तुजे अधीन जावं. जेनेसीस जेनेसीस 28:4. 28:4. तुका आनी तुजे संततीक अब्राहमाक दिलेलो आशीर्वाद तूं दिवं. आणि अशें तूं उस्ती करून आसाय तो अब्राहमाक बसयलो देश तुजे अधीन जावं. जेनेसीस जेनेसीस 28:4. 28:4. तुका आनी तुजे संततीक अब्राहमाक दिलेलो आशीर्वाद तो दिवं. अशें तूं उस्ती करून आसाय तो अब्राहमाक बसयलेलो देश तुजे अधीन जावं. जेनेसीस जेनेसीस 28:4. तुका आनी तुजे संतती अब्राहमाक दिलेलो आशीर्वाद तूं दिवं. अशें तूं उस्ती करून आसाय तो अब्राहमाक बसयलेलो देश अधीन जावं. नमान मरिये कृपेन भरलेले समी तुझे सांगाता, प्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. देवाची मेरी अम्मा प्रियंका तिरुनाथकार आता आणि आमची वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले समी तुझे सांगाता, स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. ती मरिये देवाच्या आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले समी तुझे सांगाता, स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. त्या दुसऱ्या कणात आम्ही समर्पण देऊन मागया. आम्ही ज्या राष्ट्रान रावता त्या राष्ट्रापासून, त्या राष्ट्राच्या रायापासून, त्या राष्ट्रांच्या हर एका पार्लिमेंटांत वावर करच्या, मिनिस्ट्रींत वावर करच्या हर एका सद्यापासून ऑफिसर्सापासून जेजून तांकां विंचून काडला. जेजू तूं तांकां आशीर्वाद दी. जेजू तूं तांचे मन परिवर्तन कर जेजू. जे कितें रुल्स रेग्युलेशन्स ती करतात जेजू, आमच्या बऱ्या पासत करतात जेजू, पूण जेजू थोडे फावटी ते रुल्स रेग्युलेशनावर जेजू आम्ही सांपडता. जेजू तूं तांकां आशीर्वादांनी भर जेजू.
मागया आमच्या कंपनी पासून प्रत्येक रितीन जी कंपनी उभारल्या त्या ओनर पासून मागया तांचो टॉप मॅनेजमेंट मॅनेजर्स डायरेक्टर्स तांचे पासून मागया फायनान्सांत असत्या फायनान्स ऑफिसर्स पासून मागया जेजू तूं तांकां आशिर्वादांनी भर जेजू ही कंपनी तांणी सोलोन व्हरूंक जायची जाणवाय तूं तांकां दी जेजू ते कंपनींत प्रॉफिट जावंक ना तांणी केल्ले इन्व्हेस्टमेंट तांकां प्रॉफिट मेळोंक ना जेजू जेजू तुका साध्य आसा ते प्रॉफिटान बदलो चड आनी चड प्रोजेक्टां तांकां मेळोंक दी जेजू हे उत्तर आमी आतां परत तेपटी रिपीट करया जेनेसिस 28:4 तुका आनी तुजे संततीक दिलेलो आशीर्वाद आणि अशें तूं वस्ती करून आसाय अब्राहमाक तुजे दिन जावं जेनेसिस 28:4 तुका आनी तुजे संततीक अब्राहमाक दिलेलो आशीर्वाद आणि अशें तूं वस्ती करून आसाय अब्राहमाक जेनेसिस 28:4 आणि तुझे संतती अब्राहमाक आशीर्वाद आणि अब्राहमाक जेनेसिस 28:4 तुका आणि तुजे संततीक जेनेसिस 28:4 तुका आणि तुजे अब्राहमाक आणि अशें तूं वस्ती करून आसाय देश तुझे अधीन नमान मरिये कृपेन भरलेले तुम्ही तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरलेले तुम्ही तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले तुम्ही तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू त्या तिसऱ्या कणा आमी समर्पण देऊन मागया आमच्या सर युवा जाणा भुरग्यां पासून आज आमची भुरगीं युवा जाणा कसली एग्जामाक तयारी करनासात शिकपाचेर तांचो ध्यान ना तांचो ध्यान आसा हेर संगती विशयान मोबायलांत फ्रेंड्सा वट्टू तांचो टाइम ती वेस्ट करनासात जेजू तुझ्या भुरग्यांक तू तुझ्या हिंडाक फाटी हाड म्हूण मागया ती कोण भुरगीं तवळ तवळ पिड्यान पडटात ह्या वेदराच्या चेंजा वरवीं तांच्या कुडींत अस्कत काय येता इम्युनिटी तांच्या कुडींत उणें जाल्या जेजू ह्या भुरग्यांक तुका समर्पण दिता जेजू मागया जी कोण लाईफ पार्टनराक सोदतात जेजू तांकां एक बरो लाईफ पार्टनर तांच्या जिविता संगाता सोलोन व्हरूंक तांकां तूं दाखोवन दी जेजू मागया जी कोण बऱ्या कामाच्या सोदनेर आसात बरी शिकल्यांत बरें काम जे कितें त्यांनी आशिल्लें तें येदोळ लाभोंक ना तर पूण ती तोपन गेल्यात तांच्या पासून प्रत्येक रितीन आमी मागया जेजू तूं तांकां एक बरें काम दाखोवन दी जेजू ते अडखळ आसा जेजू तेही तुझे अमोलीक रगडशणय जेजू जेजू सवार युवा जण जेजू डिप्रेशनार गेल्यान जेजू तांच्या पासून प्रत्येक रितीन मागता सुसायड टेंडन्सी तांकां येता जेजू विंगड रिजना पासून जेजू ल्हान रिजना पासून ती सुसायड करूंक पळयतात फेन जाल्यान म्हणून मार्क्स बरे मेळोनात म्हणून जेजू ह्या भुरग्यांक तूं राखून व्हर जेजू तुझी भुरगीं जेजू तुजे थंय आमी उबारता
आता उत्तर मेरी करिया Habakkuk 3:19 ईश्वर मुझे देव मुझे मोड तो मुझे पाय मेरवाच्या पायासाठी थोडी ले मुझे पावलान लायतलो Habakkuk 19 सर्वेश्वर मुझे देव मोड तो मुझे पाय मेरवाच्या पायासाठी थोडी मुसायर मुझे तलो Habakkuk 19 सर्वेश्वर मुझे देव मुझे मोड तो मुझे मेरवाच्या पायासाठी आणि मुसायर मुझे पावलान लायतलो Habakkuk 3:19 सर्वेश्वर मुझे देव मुझे मोड तो मुझे मेरवाच्या पायासाठी तलो मुसायर मुझे पावलान लायतलो Habakkuk 3:19 सर्वेश्वर मेरवाच्या पायासाठी थोडी मुझे पावलान लायतलो नमान मरी 1 रुपयाने भरलेले समी तुझी संगता स्त्रिया विचारतून सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू Maria देवाची घरातानी आमच्या वळारामे नमान मरी 1 रुपयाने भरले समी तुझे संगता स्त्रिया विचारतून सदैव आणि सदैव फळ खुशीचे जेजू ती Maria देवाची नोफियांगातीर्नोधिकारातानी आमच्या वळारामे नमान मरी 1 रुपयाने भरले समी तुझे संगता स्त्रिया विचारतून सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू देवाची नोफियांगातीर्नोधिकारातानी आमच्या वळारामे ह्या चौथ्या कणांता मी माग्या विंगड विंगड रीतीच्या पिढ्यान वळवळच्या सहर आमच्या भाव बहिण्यापासून आस्पत्रेनी मरणाच्या तणी रस्त्यापासून अवघडान संपडलेल्यापासून विंगड विंगड रीतीच्या कॅन्सरांत वळवळच्या आमच्या मोगांच्या भाव बहिण्यापासून एड्स किडनी डिसीज किडनी ट्रान्सप्लांट असा डायलिसिस करतात त्यांच्यापासून सगळे बरे करतात त्या मागे प्रत्येक रीतीन जी कोण विंगड विंगड रीतीच्या पुढीच्या अस्कत काय नसात जांग पुरो कसली पिडा म्हणली कळीत जाईना ओक्तांकन थकून गेल्या त्यांच्यापासून माग्या पुढीची दुख पाय दुख अँकाड दुख चकली पडापड मायग्रेन स्टमक थ्रोट आर्थराइटिस डोळ्यांची दुख डोळ्यांची दृष्टी कोणाची उणे जातात त्यांच्यापासून प्रत्येक कानाचे प्रॉब्लेम सगळीचे सुख समर्पित सांगपुरो पिढे मुरबी वेट चढ जाऊन येता या वेट लॉस जाऊन असतात जिसकडे इम्युनिटी त्यांच्या कोडीन बिल्ड जाऊन ऍक्सिडेंटात कोण संपडल्या त्यांच्यापासून ती मागे आम्ही विंगड विंगड रीजनापासून सांगपुरो तांका वखत करून जाते ना फायनान्शियल प्रॉब्लेम्स त्यांच्याकडे असतात त्यांच्यापासून ती मागे जेसू तू तांका अफोर्ड आणि गुण कर Wisdom 16:12 त्या
नमान मरिये कृपेन भरले मी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले मी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले मी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू या अकरेच्या कणा 7 दिवसात जाल्यार आम्ही दिंबीर पडया आमचे हात आम्ही वयर उभारया या अकरेच्या कणांत आम्ही समर्पण देऊन मागया आमच्या पवित्र सभेपासून आमच्या पापाच्या इलेक्शनापासून हरी एक प्रोसिजरापासून आम्ही मागया बरो पवित्रत्म्यान भरलेलो पापा साहेब आमकां विसरून मागया मागया आम्ही सर या सकाळपासून धर्म बळण्यापासून लायकांपासून जेजूची शुभ वार्ता प्रगट करच्या हरी एका लायकांपासून मागे आम्ही आमच्या एका मागण्याच्या ग्रुपापासून ज्या कंट्रीन तुम्ही असा त्या कंट्रीन त्या मागण्याच्या ग्रुपापासून मागे प्रत्येक रीतीन मागे क्राइस्ट किंग प्रेयर त्यांच्या सर मंडळीपासून लिडरापासून मार्गारेट तिच्या सर इंटेन्शनापासून मागे प्रत्येक रीतीन आमच्या स्पिरिच्युअल डायरेक्टर फादर ऍक्च्युअली जेसू तू तांकां चड आनी चड कृपेन बोल जाणवायेन बोल मागे आम्ही त्या कणान प्रत्येक रीतीन ह्या चॅट बॉक्सान युट्यूबार वॉच करच्या हर एक आमच्या भावंडा बसून तांचे सर गरजा बसत आम्ही मागया मागया सातम्या पॅरिशान तशेंच इतर पॅरिशान जावच्या होली कम्युनियनापासून ल्हान भुरगीं तुका सेवक वयता आसतना जेजू तुझी कृपा तुझी जाणवाय तुझो मोग तांच्या काळजांनी उमाळून येऊन पयल्या पटी सेवत असताना ती रूस तांच्या जिबेर सक्त असताना ती रूस तांच्या गोडी भितर दारून सवरून जेजू आनी त्या भुरग्यांक तुका समर्पितात जेजू प्रत्येक रीतीन तांची तयारी करच्या हर एका बसत आम्ही मागून जेजू एक उत्तर आम्ही भक्तीपणान रिपीट करूया मॅथ्यू 19:26 जेजू तांचेर आपले दीस म्हणालो देवाक मॅथ्यू 19:26 जेजू तांचेर आपले दीस म्हणालो देवाक मॅथ्यू 19:26 जेजू तांचेर आपले दीस Matthew 19:26 तांचेर आपली दीस Matthew 19:26 जेजू तांचेर आपली नमान मरिये कृपेन भरले मी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले मी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले मी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू एक घडी तुमच्यो गरजो तुम्ही मोठी हाडा ह्या घडये जेजूची उपस्थिती आमच्या मध्ये असा आम्ही वडातळ्यांत स्तुती करत असताना आमचे हर एक गरजो तो आपण आमकां कितें अधिक गरज आसा ते तो आमकां लाभयता म्हणल्यार खरी पतीनी दोन आमी ताची स्तुती करया हालेलुया हालेलुया
Hallelujah, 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 hallelujah. Henry hallelujah. Fernandez, Hallelujah, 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 Charles hallelujah, Colin, hallelujah, Robert, hallelujah, hallelujah, Navita, hallelujah, Tina, hallelujah, David, hallelujah, hallelujah, hallelujah. Teresa, Hallelujah, Maria, hallelujah, hallelujah, Sylvia hallelujah, Pinto, hallelujah, Alan, hallelujah, hallelujah, Austin, hallelujah, Celestia, hallelujah, hallelujah. Vishnu D'Souza, Aaron Hallelujah, Watts, hallelujah, hallelujah, David, hallelujah, Life hallelujah, Persona, hallelujah. Jacinta, Jacinta Henry, Rachel, Tanisha, Hallelujah, Nancy, hallelujah, hallelujah. Stella, Organ तुका जिसु Juliet, स्तुति तुका Stephanie, जिसु महिमा तुका जिसु आराधना Jyoti, तुका जिसु Kathleen, वंदिता तुका जिसु Calvin, वर्णिता Kishore, तुका जिसु होसाना तुका Tina, जिसु Edwin, हालेलुया Valerie, हालेलुया Sonal, हालेलुया Audrey, हालेलुया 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 Margaret, हालेलुया हालेलुया Preston, हालेलुया Henry, हालेलुया Nancy Lobo, हालेलुया Lisa, हालेलुया Lennon, हालेलुया हालेलुया Lawrence, हालेलुया Florin, Tina, हालेलुया हालेलुया Sharon, हालेलुया Cyril, हालेलुया Casey, Tara, Hallelujah, hallelujah, Rita, hallelujah, hallelujah, Arun hallelujah, D'Souza, hallelujah, Teresa, hallelujah, Kashmiri, hallelujah, Travu, hallelujah. Nancy, Nirmala, Nivon, सर्व भावांक तुझ्या बैल तुझ्या Hallelujah, भुरग्यांक hallelujah, तुझ्या hallelujah, भुरग्यांक तुझ्या hallelujah, पायां तळ hallelujah. समर्पण दिता तुझी आमची काळजां आमची मागणी उबारता Hallelujah, आयज हो hallelujah, दीस hallelujah, जेजू hallelujah. तुझ्या Jesus, Jesus, सदांच Jesus, तुझ्या Jesus, Jesus. जाणवायेन आमी Organ सदां तुका तुझो जिसु उपमान स्तुति तुका जिसु तुझो महिमा हाती तुका जेजू जिसु तुझ्या पवित्र वरदान तुका जिसु वंदिता तुका मरिये जिसु म्हणे आमच्या पासून तू होसाना सदांच तुका आमचे जिसु खातीर Hallelujah, विनंती कर माये hallelujah, नमान hallelujah, मरिये hallelujah. उरलेले समी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू Sugandhi Maria Devace Maya Bianca Tirunati Amen. महिमा बाप्पाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्याक Satani Sada Sata Amen. महिमा बाप्पाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्याक Jasadi Tasatani Sada Sivata Amen. महिमा बाप्पाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्याक Jasadi Tasata Amen. प्रेज द लॉर्ड Praise the Praise Lord. Lord my God. आज संजे इंटरसेसरी प्रेयर असतले 7:30 तावन 8 वरां बसर मागीर आमी आमचे चेन इंटरसेसरी आमी स्टार्ट करतले आणि फाल्यांसर क्राइस्ट द किंग प्रेयर ग्रुप थर्सडे प्रेयर सर्विस असतले गुडफर्ड हॉल रूम नंबर 9 7 आफ्टर मास आफ्टर इंग्लिश मास 6:30 च्या मिसा उपरांत सुरू जातले. Hallelujah. तमेस देवाचो आशीर्वाद